हे राम, बणा दे सारे काम, मेरे भी भाई देखण आळ्यां के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो, तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा अपने लिए करेगा, और भली करेगा वो भी अपने लिए करेगा। तो भाई, मैं सब तै कहूँ हूँ कि छोरी छोरियां का खोट कोन्या, छोर्यां का भी बराबर का खोट है। अर जिस तरियां तम अपणी बेटी नै न्यू कहो ना कि बेटी सीधी जाइए अर सीधी आइए, न्यू अपणे छोर्यां नै भी कह्या करो। दोनुआं तै ही समझाओगे अर दोनुआं तै ही संस्कार द्योगे ना, जब वे कहाणी ठीक होवेगी, नहीं तो कहाणी खराब होण में कुछ भी नहीं लागता। कि इतनी हद पार हो रही है कि घर तै छोरी भाज जा है, छोरा बात कर ले है। कल मन्नै एक वीडियो देखी, छोरी रोड पर बैठी बैठी रोण लाग रही। वा घर तै भाज के उस छोरे गेल्या ब्याह कर लिया, 3-4 साल उसकी गेल्या रही, वो उसनै होटल में छोड़ के भाज गया। तो कहण का मतलब यू है कि ये जो प्यार व्यार करै है ना, कि भई बहुत प्यार करै है, लव के चक्कर में, सेटिंग वैटिंग के चक्कर में, गर्लफ्रेंड और बॉयफ्रेंड, भाई ये सच्चे साथी नहीं होंदे। ये थारी माटी पलीत कर देंगे, ये तमनै किंघे की भी नहीं छोड़ें, किंघे की भी नहीं रहोगी तम कती भी। कल एक और वीडियो देखी, लव मैरिज करने के बाद छोरे नै आत्महत्या कर ली। झज्जर में रह्या है, कित का था वो, उसनै गाम के, मतलब पड़ोसी गाम में, गवांड में ब्याह कर लिया था छोरी गेल्या, अर आच्छी तरियां में रहे हैं। और फिर उनका प्रेग्नेंट होगी, वा अपने पीहर चली गई। छोरे का अपने घर क्यां तै ताल्लुकात खत्म हो गया कि भई तन्नै यो कदम क्यों उठाया लव मैरिज का, तो वो नाराज थे, उससे बात नहीं करे थे। तो वा छोरी अपने घरां चली गई। तो छोरी के घर आळ्यां नै इसी अड़ांस ला दी छोरे कै, जब खंदावांगे इसनै तेरी गेल्यां, जब तू अपने घर क्यां पै हक ले लेगा। न्यू बताओ मेरे तै, जब लव मैरिज कर ली, लड़का लड़की की आपसी सहमति तै ब्याह हो गया, एक बात है छोटी, माँ बाप थारे बीच में नहीं है, माँ बाप की प्रॉपर्टी में फिर थारा हक क्यूकर हो गया? सोचण की बात है या। जब तमनै माँ बाप अपने यू कदम ठाण तै पहले पूछे नहीं, उनकी सलाह नहीं ली, या छोरी के माँ बाप नै न्यू नहीं कह्या कि भई तेरे माँ बाप तै हमनै मिलवा दे, हम सारी खोल कर लेंगे, बात कर लेंगे, तो फिर वो उनका हक अपनी बेटी तै क्यूकर दिवा सकै है? जब तमनै ब्याह करण तै पहले उन तै पूछ्या नहीं, तो क्यां का हक? जब तमनै लव मैरिज कर ली, माँ बाप तै ऊपर होकर, तो अपना कमाओ और खाओ, किसे पर डिपेंड क्यों रहो तम? जब तमनै ब्याह करण का कदम इतना बड़ा हो है, ठा लिया, तो तम कमा के खा भी सको हो। तो भाई, छोरा और छोरी दोनुआं का खोट है यू। माँ बाप किसे का किसे नै न्यू नहीं कहंदा कि फलाणे की छोरी नै लेके भाज जा, अर ना किसे का माँ बाप किसे छोरे नै, छोरी नै न्यू कहंदा कि तू उसकी गेल्या भाज जा, उसके धोरै घणा रुपया है। या तो खुद की बुद्धि भ्रष्ट होवै है, जब जाकै नै यो कदम ठाए जा हैं। अर ये 4 दिन के चोचले होणे, गधे आळे 2.5 दिन सब म्ह आवै हैं। ये तमनै जो ये प्यार की बात करें हैं, रात नै फोनां पर मैसेज करें, फोन लगा कर नै सारी सारी रात थारे तै बाबू सोना करे जावें, और फिर तमनै ले जाकर खा पदड़ा कर, तमनै घुमा कर, तमनै लूट खसोट के किसे दिन की नहीं रहो। जब तम किते जाण की नहीं रहो, किसे दूसरे धोरै ब्याह करण की नहीं रहती, फिर तम तो तमनै ये छोड़ दे हैं, फिर तमनै माँ बाप याद आवें हैं, अक हमनै न्याय दिवा दो। फिर तम मरते हांडो, फिर तम फांसी खाते हांडो, फिर तम आत्महत्या करते हांडो। यू काम न्यू नी बेरा कितने छोरा छोरी गेल्या हो लिया। फिर माँ बाप नै बेरा लागै, माँ बाप भी ऑनर किलिंग करै हैं। ये काम न्यू लगा लो कि यो काम कितना गंदा नुकसान का है, सिर्फ नुकसान का है, नुकसान तै सिवाय इसमें कुछ भी नहीं। दो परिवारां का नुकसान है, दो गामां के बैर बंधण लाग रहे इसमें। इतना खराबा हो जा है कि देखा देखी, देखा देखी म्हारे और बाळक भी बिगड़े हैं। और बाळक बिगड़ण का मतलब है कि और भी कुणबा घाणी होवै है। कोई छोरा मर जा है फांसी खा के, कोई छोरी मर जा है, कोई छोरा छोरी नै छोड़ दे है लव मैरिज करके, हांडा फिरा के लूट खसोट के, फिर वा ना न्यून की रहंदी, ना वा न्यून की रहंदी, फिर वा किंघे जाण की नहीं रहंदी। फिर उसकी जिंदगी एक इसी हो जा है कि कोई भी उसनै यूज करके छोड़ दे है, कि मतलब रोटी खाण ती वा फिर किम्मे भी कर सकै है, कुछ भी कदम ठा सकै है। तो भाई, इतना गंदा काम करण तै पहले न्यू सोच लो कि इस चीज तै, इस काम करे तै, इस लव मैरिज करे तै किसे का फायदा आज ती होया नहीं है। न्यू देख लो, सबका नुकसान होया है, सबकी कुणबा घाणी हुई है। कोई छिद्दा एक आधा इसा है जिसका कोई घर बस्या होगा, नहीं तो इस तै सिवाय नुकसान के कुछ नहीं भाई। तो कहण का मतलब यो है, लव मैरिज करण तै पहले अपने परिवारां नै मिलाया करो, जब जाके तो थारी गति हो जाएगी, नहीं तो इतने भुंडे काम हो जाएंगे थारी गेला, बहुत भुंडे काम। तो यो ही बात है, अपने बेटा बेटी नै घर तै लिकड़न तै पहला दोनों आई नै समझाया करो कि भाई, यो कदम ठाणा थारे लिए भी हानिकारक है और भाई, म्हारे लिए भी हानिकारक है, हम आगे नहीं पाछे जा तुमने यो कदम ठा लिया तो। तो यो एक अपनी जिंदगी खराब होण तै बचण का बहुत बढ़िया रास्ता है कि तुम इस चक्कर में पड़ो ही मत। तुम पढ़ लिख के इसा काम कर लो ना, तुम आप पर रिश्ते हो जा थारा, आप पर बढ़िया तरिया घर बस जा थारा। लेके भाजना किसी ने और किते किराया पर राखना और किते, मतलब, क्या के सोच कर फिर थारे कुणबे तमने टोंदे हंडे, पुलिस तमने टोंदी हंडे, फिर तमने मार दें या तम उनने मार दो या कुछ भी हो सके है, कुछ भी। या छोरी आले छोरे ने मार दें या छोरे आले छोरी ने मार दें, कुछ भी हो सके है भाई, कहानी खत्म हो सके है। ये ऑनर किलिंग तै बचना है। क्यां तै तम इस लव मैरिज के चक्कर में पड़ रहे हो? लव मैरिज अगर तमने करनी है, सोच समझ कर। लव मैरिज करण का के मतलब, न्यू थोड़ी ना है कि तम 13-14 साल के हो और किसी ने लेकर भाज गए, 16 साल के हुई नहीं भाज गई, 15 साल की हुई नहीं भाज गई, किस्से हो गए, के है यू सौदा? ये सब नै बेरा है कि ब्याहण के बालक हो जा हैं, जब ब्याहणे पड़े हैं, सबकी गेल्या यो ही काम है। यू ताल थाम लो तम, थारा ताल यो थमता नहीं है, यो थारा ताल ना थमण के कारण थारा नुकसान हो जा है, पूरा घर का, कुणबे का, पूरा परिवार का। यू थोड़े ही दिन का ऐसा खेल हो है, जै फिर वाही बात है कि वो 2 दिन का थारा याराना इतना प्यारा लागण लाग जा है, 20 साल, 15 साल जो थारे माँ बाप तमने पाले पोसे हैं, वो थारे दुश्मन बन जा है। फिर जब थारी माँ तमने न्यू कहेगी कि यू काम गलत है, तो तम अपनी माँ ने भी मार दो उस टाइम पे, तो थारा इतना जुनून सवार हो जा है, अपने बाप ने भी खत्म कर दो। नींद की गोली खवा खवा तम हम यार तै मिलण जाओ तम, तो शर्म की बात है। और छोरे ने भी मैं यही बात कहना चाहूँ कि जब बाप दिहाड़ी मजदूरी करके ल्यावे है, खेत में काम करके रुपया जोड़े है अलमारी में, तो तम चोरी करके न किसी ने गोलगप्पे, बर्गर और किसी ती फोन दवाओ, तो थारी शर्म भाज रही है के बेशर्मो? थारा बाप रात रात ने जाग जाग के पानी लावे खेतां में, और तम उसकी कमाई ने दूसरे के गू पे तम लुटाण लाग रहे। वा थारा घर कोन बसावे, वा थारा नाश करवाण तई थारी खसोटी करे है। ठीक। और ये लफाफे खाण आली किसे की ना होया करती, इनकी तो आदत खराब हो जाया करे लफाफे खाण की। आज तेरे खा रही है, कल न और किसे के खांगी, परसों न और किसे के खांगी। तो भाई कहानी दोनों कानी तै खराब हो रही है। ना तो किसी ने लफाफे खवाया करो और अपनी कमाई ना मन्या लुटाया करो, किसी के रिचार्ज करवाने में कुछ नहीं धरया। अपनी जिंदगी संवारो। सब तै बड़ी बात यह है, थारे माँ बाप ने भी थारे पर गर्व होगा, तुम अपनी जिंदगी ने संवारोगे तो। पढ़ो लिखो, कुछ बन के दिखाओ, अपने माँ बाप का नाम रोशन करो, बेइज्जती करके नहीं। जगह जगह खंडवे खंडते हांडे हैं माँ बाबू के, समझ लो। या इज्जत या नाक मत कटवाया करो। ये कुछ नहीं होंदा इन बातां में, कुछ भी आनी जानी नहीं है इसमें, सवाए नुकसान है। रिलेशनशिप, लव मैरिज, कुछ होया है किसी का भला इस तै? किसी का भी? कितनी दुनिया जेल में जा ली इस चक्कर में, कितने मर लिए। तो भी हाथ जोड़ के यह प्रार्थना, अपने बालकां ने सीख दो, अच्छी दो।